काम कीदो रे भियाव सेवालाल, केगो जको बोल और घडगे अनमोल। हाव। सेवालाल महाराज जतरी भी वाते केलागो नी। केलागो। टोटल वाते घडी, पण आज भी आपणी सेवा भायान आपण मानरे छा। हाव। सेवा भायान मानरे छा ई वात अलग छ भाईयो, सेवा भायान भजुन ई वात अलग, सेवा भायान पुजुन ई वात अलग, सेवा भायान मंदिरेम जानीस त पगु पडु ई वात अलग, आरती करणु ई वात अलग छ। पण सेवालाल महाराजेर विचारेप चालणू, ई सेती मोठ वात छ रे भाईयो। पण हम 99% गोरमाटी सेवा भायार विचारेप चालरे कोनी। विरुद्धेम चालरे छा सेवा भायार, तम क्यो काई वेंडो काई माटी। देखो हम सेवा भायार विरुद्धेम कु चालरे छा। कु चालरे छा। सेवा भायान भाईयो, माथेप लेन मत नाचो। सेवा भाई माथेप लेन नाचेर वात छेनी। छेनी। सेवा भायार विचार ई माथेम घालणू लागस। सेवा भाई जे गोरू गोरवट राजलाई केलागो नी। केलागो। ये पर हम कनाई अभ्यास किदे कोनी, हम कोनी, कोनी। कनाई सर्च किदे कोनी। किदे कोनी। ये वातेर कनाई समळ भी घाले कोनी। कोनी। अब सेवा भाई एकान वाते केलागो, म लारेवणा भी आयोजन केलागो तो। से हमार गावण्या भी केते रछ। पण केलागो तो कहा केलागो, कसेन केलागो? कसेन? सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। वा, वा। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। वा भाई। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। हाव, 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 हाव। सेवालाल तारो बोल अमर वेगो रे सेवालाल तारो। हाव। काई सेवा भायार बोल ओर बोल अमर व्हे चाय। ये सारू केला घणो काय रे भियाव सेवा भाया? कोनी, कोनी केला। बोल केलागो तो कहा केलागो? कहा? काय केलागो? काय? हे रपिया कटोरा पाणी वाक जाया केगो रा। रपिया कटोरा पाणी वाक जाया केगो रा। रपिया कटोरा पाणी वाक जाया केगो रा। हे रपिया कटोरा पाणी वाक लागो रे। सेवालाल। सेवालाल महाराज की। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। हे रपिया रा 13 चणा वाक जाया केगो रा। रपिया रा 13 चणा वाक जाया केगो रा। रपिया रा 13 चणा वाक जाया केगो रा। हे रपिया रा 13 चणा वाक लागो रे। सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। हाव, हाव, हाव। रपिया कटोरो पाणी वके करन सेवा भाया काळेम केलागो। हाव। भाऊ, काय एगो एक क्लिअर करना को। रपिया कटोरो पाणी वके केलागो, अभी सेनज मालम। मालम। आपण गावणी आई केरे, तम भी सांभळ रे, हम भी केरे छा। अरे सेवा भाया केलागो, रपिया कटोरो पाणी वके, पण का केलागो? का? आज पाणीर बाटली 20 रुपयान हेगी। हेगी। भा मारो समाज धंधो करीचा, बिझनेस करीचा, व्यापार करीचा, हा। साटा तोडेन मरेन न जायचा। न जायचा। पण हमेन कळरोच काई? कळेनी। एक तरी चिखली तालुकार माई। हा। बिसलेरी फॅक्टरी छ काय रे भिया? ये काई केतावस? बुलढाणा जिल्हाम छ काई? छेनी। महाराष्ट्रेम? छेनी। म 14 राज्य फरगोचू, म 14 राज्यम भी कती बिसलेरी फॅक्टरी गोरमाटी दकाई कोनी। पछ काई तो हम जय सेवालाल केरे छा। सेवा भायार विरुद्धेम चालरे छा कोनी, विचारे चालणू पड़े हमेन। हा। तो आजी सेवा भाया केलागो, रपियार 13 चणा वके केलागो। हा। तम चिखली रे बस स्टँडेप जाओ, बुलढाणा रे बस स्टँडेप जाओ, वो नानक्या नानक्या कुंडी कुंडा भी आओ। 5 रुपयार शेंगदाणा फुटाणा कतरा आवस, अतराक भी आयेनी। आज आवडा के टामटेर माई शेंगदाणा फुटाणा लेलच। हा। 1-1, 1.5 हजार रुपया कमालच भाईयो। आज देखो तम, अन आपण जको 300 रुपया रोजीती सारो दन तावडे मरिया, थंडी मरिया, वो जको भेजेती काम कररेस। हाव। ई बोल सेवा भाया के लागो, ई वात सेवालाल महाराज के लागो। हाव। भाऊ, एकलाच करणी जरा शिकले। सेवालाल तारा बोल अमर। अमर वेगो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। हे मायना बेटा भारी जागे गोरा। मायना बेटा भारी जागे गोरा। ए मायना भारी बेटा जागे गोरा। ए मायना बेटा भारी लागो रे सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। ए मलकेरी वाता पलकेमा कळा जाय रा। मलकेरी वाता पलकेमा कळा जाय रा। ए मलकेरी वाता पलकेमा कळा जाय रा। ए मलकेरी वाता पलकेमा कळा गी। सेवालाल तारो। सेवालाल तारो बोल अमर, अमर वेगो रे सेवालाल तारो। हाव, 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 हाव। मायन बेटा भारी वेजा आज 99 टक्का। हाव। याडी बापेर बेटा वात मानरे कोनी। माने नी। काई कल लागो आजी, मलकेर वात पलकेम कळ जाय, मोबाईल आवगे, एक सेकंदेर माई कती भी बोललाच भाईयो। हाव। भारे देशेम भी बोल लेरेच मोबाईलेम। हाव। अब आतेती कोई साटान जामेलो कर्नाटकेम। हाव। अब आतेती 1500 किलोमीटर, आपण 1000 किलोमीटर तरी कर्नाटक छ। हाव। वोतेती मोबाईलेम आता घर बेटू दका जारे आपण कन बेटेन जू। हाव। म्हणजे आवडी आवडी वाते देखो, ई संशोधन कुलगाणू भी लोक। विचार कर करत छनी। आज म्हण को तम, अरे जे लोक असे संशोधन लगागे म्हणून आपण लोक मानानी। हाव। जे काहीच कोनी किदे नी म्हणून म्हण को तम, आता घणे काही बेटेस। भीत कुण चलाय रे भिया, भीत? भीत कुण चलायो? ज्ञानेश्वर महाराज। हाय, हाय, विमान कुण चलारोस? विमानेर शोध कुण लगायो? हा? म्हणजे ज्ञानेश्वर महाराज भीत चला नाको जो कोई अंगुठा छापेन बी कळगोस। पण विमान कुण चला रे भिया? राईट बंधू चलाय नी? म्हण को तम पच आज विमान कामी आरोच, भीत कामी आरीच? विमान कामी आरोस। पच विमान चलावेर नाम लेचा, भीत चलावेर नाम लेचा? ई दनिया भेजेर काम करीच अन भेजेती चालरीस। तो येरेसोर हम नाम केर लेचा विचार कर। आज म्हण को ती माईक चालरोस। ई काई सोपी वात काई, जे मातो हेणू कसोई बनायवाळेरो। ई कॅमेरा चालरो। अब एम से रेकॉर्डिंग रे आपण जसे वसे बोल रे। विचार करो, ई मशीन चालरी। ई काई वात? ई लाईट शोध कुण लगायो? एडिसन लगायो। ये मोबाईल चालरे, फेसबुक, व्हॉट्सअप, ये कुकाई हे गेणू? ई मनक्या शोध लगाय हेणू कसे बस भाईयो? ये तो देवेपेक्षाही मोठे हेणून पच। विचार करो तम। तो ये विचारवंत लोकू मारो सेवा भाया येतो आपणो। पण हम सेवा भायान वेगळे अँगलेम झले गे भाईयो, पण तमेन हमेन सेवा भायार विचारे चालणू पडिय। सेवा भाया केलागोस। काय? जाजो छाणजो पच जमाणजो। वा वा। मारी शिकवाडी पर ध्यान दे दीजो। अरे भाई वा। काई बोला के गोरा हीरा लाल। काई बोला के गोरा मोती वारे। हाव, हाव, हाव। सेवा भायार बोलस। हाव। गोरमाटियो। ए गोरमाटियो। हा। अरे जाणजो। आप समजा म बोल्याळो चॉईस काही गावणाई बोल्याळस। हाव। जे बी बोल्याळस। हा। अरे विजय भ्या घणोच भारी भजन बोलो रे बडा, लबाड वात पच तमारी। विजय भ्या घणोच भला वात बोलो भा, काहीच कामेर भजन कोनी बोलो, ई तमार लबाड वात। वोन पेला काई करेरो? काई? जाणेरो। ओर बाद वोन छाणेरो, अन ओर बाद वो शब्देन, वो वातेन पच मानेरो भाईयो। ई सेवा भायार बोलस, हम कुणसीच वातेन जाणा नी, छाणा नी, माना नी, एखादी कुणसी हमार तांडेम।